કહેવાય છે કે મન હોય તો માળવે જવાય અને સાહસ વિના સિદ્ધિ નથી આ બંને કહેવતોને ચરિતાર્થ કરી છે કેશોદની શોધની કોમલબેન મકાય જેણે પોતાના પતિના અવસાન બાદ તેની જ જગ્યાએ દેશ સેવાની સાથે પોતાના પતિનું સ્વપ્ન પણ પૂર્ણ કર્યું છે ત્યારે આવો જોઈએ કેવી રીતે આ સફર શરૂ થઈ કેશોદ તાલુકાના અજાબ ગામમાં પોતાના પિયરમાં રહેતી કોમલ મક્કા જે પોતે એક ગૃહિણી છે અને પોતાના પરિવાર સાથે ગૃહ સ્થિત સંભાળતી આ મહિલાની જીવનમાં અચાનક પલટો આવ્યો છે પેરા મિલિટરી ફોર્સમાં ફરજ બજાવતી કોમલ મક્કા જુનાગઢ જિલ્લાના કેશોદ તાલુકાના અજાબ ગામમાં પોતાના માતા પિતા સાથે રહેતી કોમલબેન મક્કાના લગ્ન કેશોદ તાલુકાના કેરાળા ગામે રહેતા મહેશિંહ મક્કા સાથે થયા હતા મહેશી મક્કા પેરામિલિટરી ફોર્સમાં ફરજ બજાવતા હતા પરંતુ બે વર્ષ પહેલાં મહેશસી મક્કાનું ચાલુ ફરજ દરમિયાન નિધન થતા પરિવાર પર આભ ફાટ્યો હતો અને કોમલ મક્કા પોતાના પાંચ વર્ષના પુત્ર સાથે એકલા થઈ ગયા હતા અને હવે શું કરશે તે માટે તેઓ સતત વિચારતા હતા તે દરમિયાન પેરામિલિટરી ફોર્સમાંથી મહેશી મક્કાની જગ્યાએ તેમના પરિવારજનોમાંથી કોઈને નોકરી કરવી હોય તે માટેનો ઓફર લેટર આપવામાં આવ્યો હતો અને આ ઉપર લેટર કોમલબેન મક્કા માટે આશીર્વાદરૂપ સાબિત થયો હતો મેરા નામ મક્કા કોમલબેન મહેશભાઈ મે કરેણી ગામ સે હું ઓર ડિસ્ટ્રિક્ટ જૂનાગઢ મે આર્મી જોઈન કિયા ક્યોકી મેરે હસબન્ડ પહેલે સે હી આર્મી મેં થે ઓર ઉનકો દેખ દેખ કે મેં યહા પહોંચી હું કી આગે મતલબ उसके मन में देश भावना थी देश के लिए प्रेम था अपनी जॉब के लिए वो बहुत ही मतलब उसको बहुत प्यार करते थे वो तो मैं चाहती हूँ कि वो जो जॉब अपना आधी छोड़ के उसको जाना पड़ा तो उसकी आगे का जो सफर है वो मैं चाहती हूँ कि मैं पूरा करूँ और उनका आगे का जो भी सपना है अपने बेटे के लिए कि उसको अच्छा पढ़ा लिखा के बड़ा कोई आदमी बनाओ तो मैंने यही जो चुना कि मैं इसी में ही रह के अपने हस्बैंड और अपने बच्चे का दोनों का आगे करूँ जय बेन मक्का पति महेश जगह पेरा मिलीटरी फोर्स लीधम तो। मनोबल पैरा मिलिट्री फोर्स मां जवानो निर्णय લઈને પોતાના 5 વર્ષના દીકરાનું ભવિષ્ય સારું બને તે માટે 11 મહિના સુધી સતત પોતાના એકના એક દીકરાથી અલગ રહીને ટ્રેનિંગ લીધી હતી તે દરમિયાન પણ ઘણી બધી મુશ્કેલીઓ પડી હતી પરંતુ એક જ નિર્ધાર હતો કે પોતાના પતિ महेशસિંહનો સપનું પૂર્ણ કરવા તેઓ એ તન તોડ મહેનત કરી અને અંતે गत તારીખ चौंद सितंबर ना रोज ट्रेनिंग पूरी करी अने लखनऊ मापोतानी फरज पर हाजर थे गया था मेरे हसबेंड का दिन नौ अक्टूबर 2021 में आसाम खात में हुआ जिसका मतलब एक्सीडेंट हो गया ड्यूटी के दौरान उसके बाद मेरी जिंदगी में बहुत कठिनाई आई पहली ससुराल में मतलब इतना सपोर्ट नहीं मिला जितना मुझे मिलना चाहिए और उसके बाद ये जॉब करना सारा मतलब मेरे लिए डिफिकल्ट था मेन बात की ट्रेनिंग जो मतलब इस जॉब का मेन पार्ट्स है जो ट्रेनिंग एक ऐसा है कि अगर वो आपने पार कर लिया तो समझो कि सब कर लिया तो मेरे लिए ट्रेनिंग सबसे बड़ा हार्ड पार्ट्स था इसमें और अभी मैं ट्रेनिंग करके आ चुकी हूँ मेरा 11 महीने का ट्रेनिंग था जो मैंने राजस्थान अलवर में कंप्लीट किया है और अभी मैं लखनऊ में अपनी पोस्टिंग पे पहुंच गई हूँ और अभी फिलहाल मैं अपने घर आई हूँ छुट्टी के लिए घर काम करती महिला और पेरा मिलिटरी फोर्स में फरज बजाती महिला वे घणु तफावत है परंतु पोता आवड़त बुद्धि

तो उनको मैंने देखा है कि अपने देश के लिए वो बहुत मतलब सोचते थे उसके लिए देश के लिए प्रेम भावना थी कि देश को मतलब कुछ भी करके अपने देश के लिए कहीं भी अगर काम आ सकते हो तो वो मौका हमें घुमाना नहीं चाहिए तो मतलब उनको देख के मुझे लगा कि अगर मुझे ये मौका मिल रहा है कि एस एस बी पैरामिलिट्री में अगर मुझे मौका दे रहे हैं तो मैं इस मौके में फायदा उठा के मैं जाना चाहती हूँ अपने हस्बैंड की जगह पर आ, क्योंकि वो अपना जो आधा छोड़ के मतलब जाना पड़ा उनको तो उनका आगे का जो भी सफर था वो मैं चाहती हूँ भविष्य अच्छा हो जाए तो उसी मैंने इसी में ही चुना दूसरी महिलाओं के लिए मेरा संदेश यही है कि कुछ भी हो जाए किसी भी परिस्थिति में भी अगर हमारा मतलब हस्बैंड नहीं है तो हमें हारना नहीं चाहिए बल्कि कुछ ना कुछ करना ही चाहिए जो हम कर सकते हैं चाहे फिर आप जॉब करो या कोई काम करो ऐसा नहीं है कि फोर्स में ही जाना ही आपका बड़ा है आप कुछ भी कर सकते हो पर मेन बात कि आप अपने पैरों पे खड़े रहो ना कि किसी के सहारे और ना अपने आप को दोस्त समझ के कि, कि ये क्या हो गया कैसे हो गया ये मत सोचो बल्कि ये सोचो कि आगे का जीवन आपको कैसे बिताना है और अपने बच्चे के बारे में सोचो बाकी दुनिया के बारे में कुछ मत सोचो जो भी होगा ठीक ही होगा आगे जो भी अनिरुद्ध अनिद्ध बाबरिया